अडानी हा जो रायगढ़ में बर्बादी करत हे, ये तस्वीर आप मन ला बहुत कम देखे ल मिलही। अब 1000 सरकारी आंकड़ा में अगर कहत हे, तो भाई कतना लाख पेड़ कटही, तेकर लाखों में पेड़ कटही, एकर कोई लेखा जोखा नहीं है। माँ के नाम से पेड़ लगाए के बात करत हे और यहाँ पता नहीं अदानी अंबानी ओमन के बाप ए कि का ए, ओमन के नाम से पेड़ ला काट दिया जात हे। ये तरीके से पेड़ ला काटे गए हे ना भाई, खून के आंसू निकल जाही ला देख। कैसे महसूस करत हव पेड़ कटत त? सुन तो योगेश भाई, दद्दा मैं तो अइसने पेड़ कटिन आज तक नहीं देखे रहें। जे व्यक्ति विरोध करे आइस, ओला टांग के लेगिन हे, माने कि चारों हाथ गोड़ ला उठा के डग्गा में फेंक दिन हे। बहुत बड़े संख्या में, लाखों के संख्या में जो जंगल हे, पूरा जंगल के पेड़ ला उड़ाए जात हे। मैं कल रात के रायपुर ले निकले हूँ रायगढ़ बर। रायगढ़ में जैसे पता चलिस हे कि अडानी हा पेड़ काटने वाला है, आप मन देखो, मैं जे जगह में खड़े हूँ, ओकर पूरा पीछू में पूरा पेड़ कटाई होवत हे। और जो पेड़ कटाई के विरोध करत जे लोगन मन हा, वो लोगन मन ला तत्काल मौका से गिरफ्तार कर ले जात हे। ये जो पेड़ कटाई होवत हे, ये पेड़ कटाई कौन करत हे? सबसे पहली बात बता देथों, अडानी ह करत हे पेड़ कटाई ला। अउ यहाँ बहुत कम पत्रकार हे जो मन ह कवरेज करे ल पहुँचे हे। हमर साथी पत्रकार मन हे, स्थानीय पत्रकार, ओकर मन ले बातचीत करबोन। हरपाल भैया, हम बहुत मुश्किल से यहाँ पहुँच पाएन, काबर कि सुबह हम 5 बजे ले वो तेन खड़े रहेन, आत नहीं दत रहिस हमन ला। ये दिन पहुँचे हन, देख के कैसे लगत ये मंजर ला देख के बर्बादी के? योगेश भाई, एक चीज बताना चाहत हूँ आप मन ला, ऐसे बर्बादी आज तक मैं नहीं देखे रहे हूँ। हसदेव ला देखे रहेन, लेकिन ओकर बाद रायगढ़ में तो ऐसे बर्बादी मैं कभी नहीं देखे रहे हूँ। काबर कि यहाँ पर मैं, मनमोहन मिश्र साहब हे, एसडीओ हे, वो हमर फॉरेस्ट के, ओकर से मैं बात करूँ, कहि दिस कि 1000 से ज्यादा पेड़ कटही कहिके। और आप मन जानते हो, जहाँ सरकारी आंकड़ा के बात होथे, 21 ला भी एक दिखाए जाथे। अब 1000 सरकारी आंकड़ा में अगर कहत हे, तो भाई कतना लाख पेड़ कटही, तेकर लाखों में पेड़ कटही, एकर कोई लेखा जोखा नहीं है। हाँ, हाँ। और रही बात स्थानीय व्यक्ति मन के विरोध करे के, तो फिर आप ही मन देखे हो, हम तो पत्रकार आदमी, जेन ला हमला अधिकारी पहचानथे, प्रशासनिक कर्मचारी पहचानथे, ते हमला रोक दिस कि तुम आगे नहीं जा सको कहिके। अब स्थानीय व्यक्ति मन के अंदाजा, जोन दर्शक हे, मतलब मैं सिर्फ एक चीज से कहना चाहत हूँ कि यहाँ जे व्यक्ति विरोध करे आइस, ओला टांग के लेगिन हे, माने कि चारों हाथ गोड़ ला उठा के डग्गा में फेंक दिन हे और वहाँ ले जा करके मतलब जेल में बंद कर दिन हे। हर एक तस्वीर ला हमन दिखाए के प्रयास करे हन हमर वीडियो में। आप मन देखू कैसे जो हे लोगन मन ला उठाए गे हे। भैया हे, भैया ते बता, यहाँ देखत हस पेड़ ला कटे, तुहर गांव के पेड़ हे, तुहर इलाका के पेड़ हे, कैसे महसूस करत हस पेड़ कटत त? सुन तो योगेश भाई, दद्दा मैं तो अइसने पेड़ कटिन आज तक नहीं देखे रहें। हाँ। ये प्रशासनिक आतंकवाद कबो त ज्यादा कछु नहीं होए हे। एमे पूरी तरह से शासन एक तरफ तो कथे कि माँ के नाम एक पेड़ लगा, लेकिन एक तरफ ये कहत हे, देखत हस, हजारों लाखों पेड़ ला काट के जो है तहस नहस कर दिस हे। और कले आए हे हमर ओपी चौधरी जी, कल तमनार में आए रहिस और बोले हे एक ठे पेड़ के नाम, एक माँ के नाम में पेड़ लगा, और यहाँ हजारों पेड़ के कट गए हे। अब एकर बर का करही, ये तो ओपी चौधरी ही जाने, पर्यावरण मंत्री भी हे, वित्त मंत्री भी हे, और हमर रायगढ़ जिला के इकलौता विधायक भी हे। अब देखना ये होही कि एकर कस जो जबरन लोगन मन ला उठा उठा के डग्गा में फेंकत हें। हमर पूर्व जो वन मंत्री रहिस, पूर्व खाद्य मंत्री रहिस, ओला धर लगे हें। अभी वर्तमान के जो विधायक हे विद्यावती सिदार, ओला धर लगे हें। तेला ते प्रशासनिक आतंकवाद नहीं कबे त का कबे? एती मैं दिखात हूँ, मैं तो हसदेव के खबर ला आप मन हर कोई सुने हो कि कैसे हसदेव ला पूरा काट दे गे, हसदेव के कैसे बर्बादी होए। ओकर बाद जो है अडानी हा जो रायगढ़ में बर्बादी करत हे, ये तस्वीर आप मन ला बहुत कम देखे ल मिलही। यही कारण से मैं मेहनत करके रायपुर ले रायगढ़ आया हूँ। भैया एती चल, हमन देखथन एती, ये बड़े बड़े पेड़ ला उड़ा दे गे भैया। बिल्कुल ये भाई। काकर केहे में उड़ाए जात हे, अउ कौन हरे एकर पीछे जो तो बर्बादी करत हे, एकर पीछे मास्टरमाइंड कौन हे? देख, एक चीज मैं बताना चाहत हूँ कि बिना सरकार के संरक्षण के कछु चीज संभव नहीं है, है ना? हाँ। हमर सरकार एक तरफ कहिथे कि एक पेड़ माँ के नाम लगाओ, फिर अडानी ला पूरा जंगल ला समर्पित कर देथे। और रही बात यहाँ जेन करवात हे तेकर ऊपर, तो मैं कहना चाहत हूँ कि जो फॉरेस्ट विभाग हवे, ओकर पूरा पूरा संरक्षण दिए गए हे और फॉरेस्ट के साथ साथ जो प्रशासनिक अधिकारी हे, जिला कलेक्टर तो सबले सर्वेसर्वा हे। पूरा सरकार हा ये पेड़ ला कटवाए में साथ देथे। पूरा के पूरा सरकार के समर्थन हे और जे व्यक्ति विरोध करही, तेला सीधा टांग दे के आदेश हवे। अब तो ये मत हो जाए कि कहीं गोलीबारी न चल जाए। यहाँ तक काबर कि जे तरीके से पेड़ ला काटे गए हे ना भाई, खून के आंसू निकल जाही ला देख के। हमर जी लगत हे कि मतलब अतके तार का विरोध, का विनाश करके अतका तार विकास चाहिए लोगन मन ला। आप मन सही में हकीकत में तेन जो आहू ना देखू त पगला जाहू आप मन हा। कतना जीव जंतु, कतना पक्षी मन ए पेड़ में वास करत रहिस होही, सबके घर बर्बाद हो गे। योगेश भाई देख, जब काकरो घर उजड़थे तब ओला ही पता चलथे कि आखिर का तकलीफ होथे। अउ वही तकलीफ यहाँ के जो जीव जंतु हैं, यहाँ के जो पेड़ पक्षी मन हैं, वो सबके तकलीफ जो है यहाँ निश्चित रूप से होत हे। और यहाँ तक कि मैं तो अभी ये देखे हूँ युगेश भाई कि महिला लोगन ला भी जो है टांग टांग के पुलिस वाला मन ले जात हे। ये ला का कहना चाहिए, हमर ये जो वन विभाग के जो करतूत हे यार, ये हर सिर्फ मुड़ागांव के नहीं होय, ये पूरा रायगढ़ जिला में हम बार बार कवरेज करत हन। रायगढ़ जिला में हर जगह वन विभाग के ये आतंकवादी वाला जो कारोबार चलत हे, यह बिल्कुल पूरा रायगढ़ जिला में चलत हे, चाहे वह घरघोड़ा हो, धरमजयगढ़ हो, रायगढ़ हो, तमनार हो, सब जगह ये पेड़ पौधा काटे के काम हर वन विभाग के द्वारा शासन के संरक्षण में और उद्योग के संरक्षण में चलत हे। मैं खुद देखे हूँ तो मोर आँख में आंसू आ गया। अश्वनी भैया, एती आबे, एती, ये तस्वीर ला एक घाव दिखाता हूँ मैं, हाँ, काबर कि आप मन देखू तो आप मन ला भी रोना आ जाए। कतना जीव जंतु हे ओकर, कतना पक्षी हे, ओकर मन के घर ह बर्बाद होवत हे। अश्वनी भैया, तैं रायगढ़ में रहिथस, अउ रायगढ़ में बहुत लंबा टाइम से तैं कवरेज करत हस, काबर कि तोर गांव भी आसपास में ही हे। जंगल के पहली बात तो बताथन, अगर साल भर पहली की बात करी तो ये जंगल में हाथी घूमत रहिस, मतलब हाथी मन कहीं ना कहीं यहाँ भी जब कहा जाथे कि ये जन सुनवाई होथे कि हाथी प्रभावित क्षेत्र न होय, तो कहीं ना कहीं और हाथी प्रभावित क्षेत्र है, काबर कि यहाँ भी हाथी विचरण करथे। वो जो ऊपर दिखत हे, हाँ, हाँ। और एक कोयला खदान के डंप यार्ड है, तो ओकर ऊपर ले यहाँ हाथी आत जात देखे हन, जंगल में विचरण करत देखे हन। तो कहीं ना कहीं यहाँ भी हाथी आथे और हाथी वाला प्रभावित क्षेत्र में लगातार कोयला खदान के कुछ खुलना, जोन प्रकार से आदमी मन ला गिरफ्तारी किया जाथे, घसीटा जाथे, तो कहीं ना कहीं ये प्रकार से नहीं करना चाहिए। काबर कि जब कहा जाथे कि हमर ग्रामीण मन के जल जंगल जमीन है, ग्रामीण के बिना न लोकसभा न राज्यसभा, सबसे बड़ा ग्राम सभा कहा जाथे, हाँ, हाँ, हाँ। तो फिर ग्रामीण मन के सहमति होए के बाद ही सब चीज ला करना चाहिए। हाँ। अगर खुलतिस, कई ठो कोयला खदान खुले है, लेकिन इस प्रकार के जोन बर्बरतापूर्वक उठाव किया जाथे, गिरफ्तारी किया जाथे, यह थोड़ा दुखद लागत है। राजेश गुप्ता जी घलोक है। राजेश जी लगातार एमन एनजीटी अउ यहाँ केस भी लड़त रथे। हाँ, हाँ। इकर से भी थोड़े समझ लेबो, काबर कि जब से महाजनको के प्रोजेक्ट आए हे यहाँ, हाँ। लगातार एमन विरोध करत हैं, चाहे जन सुनवाई में विरोध करिन, हाँ। या फिर एनजीटी में केस लड़िन, लगातार इकर जोन संगठन है, तो इकर से ही बातचीत करथन अउ जानथन, हाँ। तकनीकी भाषा में समझथन, अउ काबर इकर संगठन के अब बाकी आदमी ग्राउंड जीरो में नहीं दिखत है, तहू ला पूछबो एमन ला। भैया, राजेश भैया, ये बताते हैं हमन ला, अभी हमन देखत हन, मोर तो आंसू आ जाथे। मैं रायपुर, मोला जब पता चलिस हे कि यहाँ पेड़ कटने वाला है बड़े संख्या में, मैं रायपुर ले रायगढ़ आया हूँ। कल रात के यहाँ पहुँचे हूँ, सुबह 5 बजे पहुँच गए रहे हूँ मैं यहाँ। कैसे महसूस करत हो आप मन, काबर कि आप मन के क्षेत्र है, आप मन के भुइयां है, आप मन के जमीन है यहाँ, अउ आप मन के जमीन में जो आप मन के पेड़ रहिस हे, जेला आप मन पाल पोस के बड़े करे हो, अब ओकर कटाई होवत हे। देखा, ये मामला हर ना धीरे धीरे बहुत साल से चलते हुए आत हे और यहाँ कोयला खदान जैसे जैसे आत हे ना, पूरा जंगल ला तबाह और बर्बाद कर देत हे। हसदेव हर हाईलाइट होइस, ज़्यादा होइस, ओकरे बर ना ओला पूरा देश दुनिया में जानत हे। लेकिन यहाँ भी ना अगर देखबो तो हसदेव से कम नहीं होय। यहाँ के पेलमा हो, उरबा हो, गारे हो, चाहे मुड़ागांव हो, सरई टोला हो, हर जगह ऐसे ही जंगल मन ला पूरा बर्बाद करके ना, तबाह बर्बाद करके पूरा तहस नहस कर दिन हे। हमन लगातार हर जन सुनवाई में ये सब चीज़ के बात रखत हन कि यहाँ पेड़ पौधा हैं, जीव जंतु हैं, यहाँ के रहवासी हैं, आदिवासी मन हैं, जोन मन जंगल से अपना जीवन यापन करत हैं। लेकिन काकरो कुछु नहीं सुना जात हे और माँ के नाम से पेड़ लगाए के बात करत हे और यहाँ पता नहीं अदानी अंबानी ओमन के बाप में कि काय, ओमन के नाम से पेड़ ला काट दिया जात हे। भैया, तुमन एनजीटी में भी शिकायत विकायत करथव तुमन हा, का कुछ मामला हे, आप मन शिकायत करे हो त का कुछ बात निकल के सामने आइस हे, ओला भी थोड़ा समझाए के प्रयास करो हमन ला। जब भी हमन कभी भी एनजीटी में जाथन या एनजीटी में जाए के प्रयास करथन, तो सिर्फ कार्यवाही के नाम पर कुछ ओमन ला दबाया जाथे, नोटिस निकाला जाथे, बस ओकर सिवा कुछ हमन ला देखे बर नहीं मिले थे। यहाँ के स्थिति है भैया, ये बता, अब तो तुम्हार पेड़ ला काट दिस हे, तुम्हार जंगल ला उजाड़ दिस, अब कैसे करू आगे, आगे का प्लान है तुम्हार मन के? आगे लगातार धरना प्रदर्शन किया जाही, जेल घेरा जाही, जेल भरो आंदोलन करा जाही। और वहाँ अभी हमर जोन साथी मन है, सब जी वहाँ अभी तमनार थाना जाके घेराव करे के तैयारी चलत हे। त जे मन हा ये पेड़ काटत हे, अडानी हा पेड़ काटत हे, फिर से एक बार बता दथों मैं हा, अडानी हा पेड़ के कटाई करत हे, और जे जे विरोध करे बर अइसे, जे जे विरोध करे बर अइसे, ते हर कोई ला जो है अडानी हा गिरफ्तार कर लिस हे, चाहे वो विधायक होवय। तो कटाई वाला जंगल देखत हो, एला पूरा अडानी हा काट दे। बताए ये भी जाथे कि जे जंगल ला काटत हे, जो पेड़ ला काटत हे, ये काटने वाला विशेषज्ञ मन आए। विशेषज्ञ काबर कहत हूँ? काबर कि यहाँ के स्थानीय आदमी ल बुलातिस, त यहाँ के स्थानीय आदमी ल दुख लगतिस, काबर कि वो पेड़ से ओकर लगाव हे। तेकर कारण से जेमन पहली से अउ कई जंगल ला उजाड़े हे, ते मन ला ये जंगल ला काटे बर बुलाए गे हे। आप मन देखव, ये पेड़ देखत हो, पूरा जंगल देखत हो, अडानी हा पूरा जंगल के बर्बादी करत हे। और जो लोगन मन ये बर्बादी में विरोध करे बर आथे, जे लोगन मन हा पेड़ ला कटन नहीं देना चाहथे, जेमन विरोध करे बर आथे, हर व्यक्ति ला जो है गिरफ्तार कर ले जाथे, चाहे वो आम पब्लिक होवय, चाहे वर्तमान विधायक होवय, चाहे पूर्व मंत्री होवय, हर व्यक्ति ला जो है पुलिस ह गिरफ्तार कर लेथे अउ विरोध करे के कोई ला मौका नहीं देथे। आप मन सोचव, मतलब कतना बड़ बर्बादी जो है अडानी हा रायगढ़ में करत हे। हसदेव ला आप मन बहुत सुने हो कि हसदेव में पेड़ कटत हे, हसदेव में पेड़ कटत हे, लेकिन यहाँ के पेड़ ला कोन दिखाही जो यहाँ के पेड़ कटाई होवत हे? बहुत बड़े संख्या में, लाखों के संख्या में जो जंगल हे, पूरा जंगल के पेड़ ला उड़ाए जात हे। यही तस्वीर ला दिखाए बर मैं हा रायपुर से रायगढ़ आया हूँ।